हाँ बे भड़ऊ, सुन ना बे। हाँ, बता ना बे। मैं का सुनत हँव बे, फेर दारी लॉकडाउन होही त कहत हे बे। कोन जानी यार, ओतना तो नइ जानत हँव मैं। तोला तो जानना चाहिए बे, तैं किराना दुकान वाला हस यार, अउ लॉकडाउन होही तेला तैं नइ जानत हस। त किराना दुकान वाला रहे से का हे बे? हत रे जोजवा, अबे तैं नइ जानत हस, लॉकडाउन होथे त कइसे रेट ह धकाधक बाढ़थे बे सामान मन के बे, कत्ता कमाबे सोच तो तैं ह। मैं नइ समझेंव बे, कछु का कहत हस तेला तैं। अरे लॉकडाउन होथे ना त राजश्री, गुड़ाखुर माखुर अउ आलू, गोंदली सब म एकदम ना फायदा होथे बे बुड़बक। ओ कइसे फायदा होथे बे? सामान लाने रबे कम रेट म, अउ रेट ह बढ़ गे करके जादा जादा म बेच सकत हस ना बे। अइसे का बे? एक हफ्ता बाद लॉकडाउन होने वाला हे, अउ सामान के रेट ह ना, थोक डीलर मन के रेट ह बढ़ही जाने, त अभी सामान लेहे जाबे ना, त ना एकेच घांव ना बहुत सारा सामान, बहुत बहुत अकन उठा ले। अतका अकन सामान उठा, सब ला बोरी भर भर के, गुटखा, राजश्री, माखुर, गुड़ाखुर सब ला, कि कत्तो लेवाय आए ना, त साला एक साल म घलो तोर सामान ह लॉकडाउन रहे त झन सिराय, ओतेक अकन सामान भर दे। कहे बर सही कहत हस बे, लेकिन सारा ओतेक अकन पइसा कहाँ ला पाहाँ बे? कहाँ ला पाबे? लागा वागा ले लेना बे, कमाना नइ हे का? लॉकडाउन म कत्ता कमाबे सोच तो, 1 लाख लागा लेगे लेबे, सारा 3 लाख कमाबे। अउ नइ बेचाही त कइसे करिहाँ बे? अब बेटा मुड़ी ल मुड़ाबे त छुरा ल थोड़ा ना डराबे बे। ले त आज जाके मैं सरपंच जगह ना 1 लाख उधार ले लेत हवँ, दिही ना त साला मजा मार देबो यार। अगा सरपंच, खाली हस काय गा आज? कहूँ कोती दौरा वा नइ हे तोर? अबे दौरा रहे कि मत रहे, ओह मोर प्रॉब्लम हे। तोला का करना हे, का काम से आए तेला बता। अब सरपंच, थोड़ा तोर से काम रहिस एक ठन जरूरी, वो पइसा वा दे दे रहते, का कहत रहें गा। ओड़के किराना दुकान खोले हस बे, ओत्ते पइसा कमात हस त तोला का पइसा के जरूरत पड़ गे, त मोर जगह आए हस तैं। थोड़ा लॉकडाउन होने वाला हे, पइसा के दिक्कत चलत हे, थोड़ा 1 लाख दे दे रहते काय, तोला 6 महीना में वापिस कर दूँगा ब्याज सहित। बनही ना सरपंच, देबे त फेर दहाँ कबे त फेर अंते नइ खोजहाँ। साले गोठियात तो अइसे जइसे अंते खोजबे त कोन तोला लागा दिही। लागा तो दे दहाँ, लेकिन 5% लहाँ, मंजूर हे त बता फेर। हाँ मालिक, मंजूर हे, दे दे गा, दे दे दादा। ले तैं घर जा, फोन पे नंबर दे के जा, शाम के तोर इहाँ पइसा भेजवा दहूँ। अउ गा भड़ऊ, पइसा मांगे रहे, कइसे पाए? ए, हमन मांगबो पइसा त मिलही नहीं कइसे? पइसा पाए ना, मालो ला कचाकच भर देहन फुल सामान। का का सामान लाने हस तबे? राशन के सब सामान ले आए हवँ, अउ गुड़ाखुर अउ राजश्री ला ना, अब्बड़ अकन भरे हवे, ओह तो साला जादा बेचाथे कके। 5 के राजश्री ला 20 में बेचबो, अउ 30 के गुड़ाखुर ला साला सीधा 60 में बेचबो, अब्बड़ पइसा कमाबो बे। त आलू बोरी कत्ता लगाइस बे, अउ प्याज के बोरी कत्ता लगाइस हे? ए, आलू अभी 250 रुपया लगात हे, अउ प्याज के ह 500 रुपया बोरी हवय। फुल सस्ता में पाए हे एकदम, दबा के बेचबो अब सीधा। ए, ओत्ते सस्ता में पाए हस यार, त तो चांदी काटबे बेटा तैं ह। फुल लॉकडाउन होही त तो एकदम बड़ महंगा महंगा लगा के बेचबे त तो राजा बन जाबे रे। ए, त सोझे लागत हे तोला। कहाँ जात हव गजनी? कहाँ जाबो, अउ राशन सामान लेहे जात हन। लॉकडाउन नइ होवय, लॉकडाउन होही कके हमन सामान लेबो का कहत रहेन, लेकिन लॉकडाउन नइ होवय। अउ एकदम भारी सस्ता लगात हे हो, एकदम भारी सस्ता लगात हे। आलू के बोरी 200 रुपया लगात हवय। रेट ह पूरा कम हो गे हो, एकदम लूटे सकत ह, लूट लेवा, पूरा लूट मचे हे पूरा आलू के, प्याज के, जे सामान ले, राजश्री गुटखा वा, अभी अत्ता सस्ता होय, अत्ता सस्ता होय कि ना एकदम का बतावा। तुहू मन नइ ले हो या त चला ले लो राशन सामान, फुल सस्ता मिलत सब ती अभी। मैं तो चलत हँव बेटा लेहे, तुहू मन आना हे त आ जावा। दादा, अब कइसे करबो? 250 रुपया में ले पारे मैं, साला 200 रुपया हो गे। हे भगवान, साला कोन मनुष्य के कहे में भर डारे रे सामान ला। लॉकडाउन नइ होय कहत हे, सारा सामान के रेट गिर गे। अब कइसे करिहाँ रे, रेट गिरही त मैं लूट जाहाँ रे, बर्बाद हो जाहाँ रे। साला हमन जत्ता कन थोक रेट में लानेन, ओत्ता ओकर ला 50 रुपया कम में चिल्लर रेट में मिलत हे, कइसे करबो दादा? ए भगवान, ए भगवान, तैं मोर किताब देखत हस यार, मैं थोड़ा जानत रहें यार, इसने हो जाही कके, मैं तो तोर फायदा के बात ला बताए रहें यार, अत्ते घाटा होही कके मैं थोड़ा जानत रहें यार। सारा तैं तो मोर जिंदगी बर्बाद कर दे, अब मैं सरपंच ला का जवाब दहूँ, पइसा कहाँ लानिहाँ, अब तो तोला बेटा मैं नइ छोड़ँव रे। अब तो भागा जाए भइया, मार पर जाही फेन मोइच ला। रुक सारा, कहाँ भागबे, तोला कुद्दा के मारहूँ, तैं तो मोला सफा बर्बाद करे हस।